ॾे परॾे में मौजूद मुंहिंजे समूरनि सॼण साथियुनि खे पंहिंजे मेज़बान इलियास थरी पारां पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक तां वेलकम भलीकार अस्सलाम वालेकुम नमस्ते हक़ मौजूद ख़ुशि आबाद हुजो जग जहान जी कुंड कुड़छ में जिते बि हुजो पंहिंजनि सां गॾु प्यारनि सां गॾु मुर्कूं माणींदा रहो ज़िंदगी जूं ख़ुशियूं माणींदा रहो। त जी हा दोस्तो, अॼु असीं ॻाल्हि कंदासीं संत जे सुरीले अलबेले ख़ूबसूरत रागी हैदर रिंद जे तरफ़ां ॻायल गीत मोरां बाई जे समूरे पस मंज़र ते ही मोरां बाई जो गीत कहिड़ो पस मंज़र रखे थो। दोस्तो, ॾे परॾे में ऐं हिंद सिंध में ही सुरीलो रसीलो ऐं ख़ूबसूरत रागी हैदर रिंद ज़िंदगी जे 50 साल अध सदीअ ताईं राग जी दुनिया ते पंहिंजो राज क़ाइमु करे रखियो ऐं बाक़ाइदगी सां राग जी दुनिया ते ख़ासि तौर ते मारवाड़ी ढाटकी थरी ऐं सिंधी गीतनि जा हुन पंहिंजा नवां स्टाइल अंदाज़ ऐं नवां रंग ढंग अपनाया, जंहिंजे नतीजे में हूअ ॾे परॾे में ख़ासि तौर ते सिंध जे ॿाराड़ियुनि में झर झंग में होटलनि कुड़नि कुड़मियुनि कासबियुनि ॿनियुनि ट्रैक्टरनि में हैदर रिंद वॼंदो रहियो ऐं अहिड़ो ई गीत हैदर रिंद जे आवाज़ में मोरां बाई बि मशहूरु थियो। दोस्तो, मोरां बाई गीत जे बाबति पाण तफ़सीली कचहरी कयूं था, उन खां अॻु में तव्हां दोस्तनि खे रिक्वेस्ट आहे त पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक खे सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं ही वीडियो ॿुधी इनखे शेयर कजो, लाइक कजो। जेकॾहिं तव्हांखे कमेंट्स ॾियणा आहिनि त इन ते कमेंट बि ज़रूरु ॾियो। सिंध सॼी में ॾे परॾे में तोड़े जैसलमेर राजस्थान बाड़मेर जे अंदरि बि मौजूदु जेके सिंधी ढाटी थरी मारवाड़ी कच्छी गुजराती माण्हू मौजूदु आहिनि, उन्हनि समूरनि खे इहा वेनिती आहे त पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक खे सब्सक्राइब कनि। सिंध पाकिस्तान जे ज़िले थरपाकर उमरकोट डीपलो मिठी नंगर छाछरो कारूंजर जे हंज में मौजूदु कोहलीअ खां वठी कश्मीर केटी बंदर ताईं मौजूदु सिंध जे सुरीले सिंधी टोपी अजरक ऐं पटके सां मुछनि खे वर ऐं ताव ॾेई हलंदड़ सिंधीअ खे बि गुज़ारिश आहे त पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक खे सब्सक्राइब कनि। त जी हा दोस्तो, मोरां बाई थर जे पस मंज़र में लिखियलु हिकिड़ो शानदार ख़ूबसूरत गीत आहे जेको थर जी हिकिड़ी धीआरी थर जी हिकु नारी जे लाइ लिखियलु आहे। बुनियादी तौर ते सिंधीअ में अधीअ धीअ भेण चइबो, पर असां वटि ढाटकी ॿोली इंतिहाई रिच ऐं इंतिहाई मासूम ज़बरदस्त ख़ूबसूरत आहे। उनमें वरी न्याणी जे लाइ लफ़्ज़ बाई इस्तेमालु कयो आहे। बाई लफ़्ज़ इंतिहाई ज़बरदस्त क़िस्म जो मरकब आहे मुख़्तलिफ़ क़िस्म जे ॿोलियुनि जो। ऐं निज ॿोली जेका आहे असां थरी ढाटकी मारवाड़ी ॿोली जेका आहे उहा हज़ारे सालनि खां हिन ख़िते में बरे सग़ीर में ॻाल्हाई ऐं ॿोली वञे थी। ऐं ख़ासि तौर ते जेका थरी मारवाड़ी ढाटकी ॿोली आहे उहा घर जे अंदरि जेकी औरतुनि जी कचहरी में यूज़ थी थिए उहा ॾाढी ज़बरदस्त हूंदी आहे। तंहिंजे करे दोस्तो, मोरां बाई गीत बि हिन अंदाज़ में लिखियलु गीत आहे। ऐं मोरां बाई में जेको ख़ासि ज़िक्र आहे उहो आहे विछोड़े जो ऐं माना यानी सफ़र जेको आहे उन सफ़र जी जेका शुरूआति थिए थी, सभु हलिया था वञनि ऐं मिट माइट सभु देश परदेस ॾांहुं हलिया था वञनि, पंहिंजे परदेस ॾांहुं पंहिंजे वतन ॾांहुं पंहिंजे इलाइक़े ॾांहुं, ऐं पोयां उहा नियाणी रहिजी थी वञे ऐं उनजो ज़िक्र आहे त हू पोयां रहिजी वई। यानी मोरां हिकिड़ी बाई आहे, हिकिड़ी औरत आहे, हिकिड़ी ख़ूबसूरत नारी आहे, छोकिरी आहे, हिकिड़ी सुहागण आहे, उहा पोयां रहिजी थी वञे। उनजे पोयां रहिजी वञणु, पंहिंजे ॾूर देश खां परते रहिजी वञणु, पंहिंजे साइरनि में रहिजी वञणु, पंहिंजे मिटनि माइटनि खां दूर रहिजी वञणु ऐं तमामु घणो जेको विछोड़ो दर्द ऐं उन जूं जेके तकलीफ़ूं आहिनि उन्हनि जो ज़िक्र जेको सो बि इन साॻे लोकगीत थरी लोकगीत मारवाड़ी लोकगीत मोरां बाई में मौजूदु आहे। यानी उन में इहो बि चयो वियो आहे त अॻियां जेको आहे सो माना अकनि जो ॾेह आहे। यानी यानी अॻियां माना हीअ ख़ूबसूरत अक आहिनि। सिंधी ॿोली जा लाज़वाल ऐं ज़बरदस्त शाइर शेख अयाज़ जो किताबु आहे अकनि नीरा फुलिया, हिकिड़ो पूरो किताबु आहे इन अकनि जे पस मंज़र ते लिखियलु। यानी अकनि जा जेके हीअ नीरा फुलिया आहिनि उहे जेके फुटी नथा, ख़ासि तौर ते इन वसकारे में अक सावा
संग झले थो, सावा पता झले थो, ऐं उन खां पोइ उन जे अंदरि जेको आहे सो हिकिड़ी ख़ूबसूरत क़िस्म जूं जेके फुलनि वारा गुल निकिरनि था वस्कार जे मुंद में, ऐं इन्हनि ॾिहाड़नि में ही अयाज़ जेको सो इन समूरे पस मंज़र खे साम्हूं रखी शेख अयाज़ पूरी पंहिंजी शाइरी जो जेको किताबु आहे उनजो जेको किताब जो जेको सरवर्क आहे, जेको नालो आहे उनजो, उहो नालो ई हुन रखियो आहे अकन नीरा फुलिया। त बिल्कुलु ईअं मोराबाई गीत में बि उन्हनि अकनि जो ज़िक्र आहे जंहिंखे लाॾ कोड में अॻियां अकलड़ा चयो वियो, यानी अकलड़ा यानी घणा अक, माने अॻियां जेको आहे सो अकलड़ा ॾेस मोराबाई लारे रहिया, यानी अॻियां अक जेके आहिनि से आहिनि तमामु घणा, ऐं बुनियादी तौर ते अक थर जे अंदरि 12 ई महीना मौजूदु रहंदड़ उहो ख़ूबसूरत वण आहे, ॿूटो आहे जेको तमामु वॾो फ़ाइदेमंद आहे। ऐं मोराबाई गीत में बि उनखे पस मंज़र में मुख्य माना हिकिड़े किरदार तौर ते खयो वियो आहे। उन सां गॾु मोराबाई गीत में भिटनि जो ज़िक्र आहे, वणनि ऐं ॾहरनि पटनि पलरनि पासाड़नि जो बि ज़िक्र आहे। थर जे अंदरि जेके रीतूं रस्मूं आहिनि, थर जा जेके बि मुख़्तलिफ़ माग मकान आहिनि, ऐं इहे समूरियूं शयूं मोराबाई जे गीत में मौजूदु आहिनि। बुनियादी तौर ते जेके थर जी लोक शाइरी आहे, लोक गीत आहिनि, उहे लिखिया विया आहिनि औरत जे पस मंज़र में, ऐं घणे भाङे जेके आहिनि से ख़ासि तौर ते रिश्तनि जे पस मंज़र में लिखिया विया आहिनि, जंहिंमें मिटनि माइटनि जो रिश्तो हिकिड़े पासे, ॿिए पासे साहेड़नि जो रिश्तो, ऐं उनखां अलावा हिकु देश खां ॿिए देश में जेको सो उनजी शादी थियण जा जेके पस मंज़र आहिनि उहे ॾाढो टचिंग कनि था न इन्हनि गीतनि में। जेके धीआरियूं, जेके नियाणियूं, जेके सुहागणियूं पंहिंजे देश खां ॿाहिरि परदेस में परिणायल आहिनि, पंहिंजे वतन खां परे आहिनि, पंहिंजे वतन जे माण्हुनि खां, पंहिंजे वतन जे इलाइक़े खां, उन पटनि खां, पासाड़नि खां, पंहिंजे भिटनि खां, दड़नि खां, थर जी वारी खां परते आहिनि, दूरि रहिजी वियूं आहिनि। ऐं उहे यकीनी तौर ते अहिड़नि ॾियाड़नि में जॾहिं हसीन ख़ूबसूरत वस्कारे साई चादर ओढी हुजे, पलर पालोट हुजे, चो तरफ़ चढ़नि जा आवाज़ हुजनि, ऐं भटारियूं जेके आहिनि से भूं ते वरंदियूं हुजनि, ऐं विजूं वसंदियूं हुजनि, अहिड़े समूरे मंज़र में हिकिड़ो ही गीत मोराबाई बि माण्हुनि जे लाइ हिकिड़ो नऊं दर्द विछोड़ा ऐं उनजा जेके से बंद टोड़े थो, ऐं माण्हू इन कैफ़ियत में ख़ासि तौर ते औरत, ऐं उहा जेका आहे सा यकीन करियो उहा माना उहा पंहिंजी बर्दाश्त न करे सघंदी आहे, पोइ उन विछोड़े, उन दर्द जी कैफ़ियत खे, ऐं पोइ यकीन तौर ते लुड़क उनजे अखियुनि मां सिंधूअ जी धार वांगुरु वही निकिरंदा आहिनि। त दोस्तो साथियो, मोराबाई जो गीत बि इन हवाले सां, इहो हैदर रिंद ॻायो। हैदर रिंद जेको थर जे तालुके छाछरो जे ॻोठ करीमदाद जे तड़ जो रहवासी हुयो। ॾे परॾेह में हुन 50 सालनि ताईं पंहिंजे राग जे वसीले माण्हुनि जे, नौजवाननि जे, औरतुनि जे दिलनि ते राज कयो, ऐं आख़िरी वक़्त में हू कसम परसी में पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे वियो। जेतोणीकि हू दुनिया में न आहे, पर हुनजो आवाज़ अॼु बि थर जे झर झंग भिटनि में गूंजंदो रहे थो, ऐं वॾे वाके माण्हू हैदर रिंद खे CD प्लेयर ते, LCD ते ॿुधनि था। अॼोकी वीडियो में एतिरो ई, मिलंदासीं वरी नई वीडियो में, तेसिताईं इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।